अवइया बछर में गुरुदेव पावन दरबार अइसने सजही संवरही। त आपे असन सियनहा मन कहिथे कि उवत सूरज ल बूड़े ल पड़थे, इही विधि के विधान हे। उवत सूरज ल बूड़े ल पड़थे, इही विधि के विधान हे। जग म आथे तउने जाथे, इही सत परमान हे, इही सत परमान हे। इही भाखा के संगे संग जोरदार थापड़ी के संग सादर विदा, सादर विदा। अउ जहाँ एक डहर विदाई हे, विदाई के संग हमर परम पूज्य गुरुदेव पारसमणि मानस परिवार के अगुवाई हे। आवव, आप जहाँ एक डहर विदाई, विदाई के संग अगुवाई, हमर बीच बहुत सुघर प्रस्तुति पावन दरबार के माध्यम से आप मन ला कथा श्रवण करे बर मिलही। अउ चितमखार के अगोरा करत रहेव ना, चितमखार वाले गुरुजी मन के घलो आगमन हो गे हे। आवव गुरुदेव, पावन दरबार में आप सबो झन के हिरदय ले अभिनंदन अउ स्वागत हे। संगे संग हमर अतिथि मन के स्वागत हे, अभिनंदन हे। स्वीकारो सत्कार जग की ये रीत है, यह अलौकिक व्यवहार, यह अलौकिक व्यवहार। आवव परम पूज्य गुरुदेव जी, जहाँ तेंदवा के हृदय स्थल माँ बमलेश्वरी, राम जानकी अउ तेनेश्वर नाथ जी के पावन दरबार में आप जम्मो झन के हिरदय ले अभिनंदन अउ स्वागत हे। एखर बाद अपन तैयारी बना के रखे रही, बहुत सुघर प्रस्तुति आप मन देखे बर अउ सुने बर मिलही। श्री राम दरबार मानस परिवार चितमखार महासमुंद, गुरुजी मन के आगमन हो चुके हे, आप मन अपन तैयारी बना के रखे रहू। अउ लेवव। आवव गुरुदेव, बानी ला आदर जान के आवव संत सुजान, बानी ला आदर जान के आवव संत सुजान, पद पावव पहुना के, आसन हे फूल समान, आसन हे फूल समान। सादर स्वीकार करो गुरुवर। आसन स्वीकार करे के संग माइक्रोफोन के संग आप अपन व्यवस्था अनुसार वाद्य यंत्र के तालमेल बना लेवव। वंदना रेडियो आप ला पूर्ण रूप से सहयोग प्रदान करही। जनमानस के बीच आपके हम परिचय रखन, एखर पहली परम पूज्य गुरुदेव जी से निवेदन रही, गुरुवर जेन कथा प्रसंग में आप ला यात्रा करना हे, हमर श्रोता समाज ला गोता लगवाना हे, वो कथा प्रसंग के मिलान बनाहू। अउ जम्मो गुरुदेव मन के स्वागत बर निवेदन आदरणीय नारायण साहू जी, आदरणीय राम प्रसाद साहू जी, आदरणीय राम प्रसाद साहू जी, आदरणीय नारायण साहू जी, आपसे निवेदन हे, आवव पावन दरबार में आके अबीर गुलाल के संग हमर गुरुजी मन के स्वागत सम्मान आपके कर कमल से होना हे, निवेदन आपसे। लेवव गुरुवर, परम पूज्य गुरुदेव जी से निवेदन, जेन कथा प्रसंग में आप ला यात्रा करना हे, हमर श्रोता समाज ला गोता लगवाना हे, कथा प्रसंग मिलान बना लेव। किष्किंधा कांड, पृष्ठ क्रमांक 629, दोहा क्रमांक 6। गोसाई जी महाराज लिखे, सुनु सुग्रीव भारेहु बालहि एकहि बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबारहि प्राण। कथा मिलान करो गुरुदेव, तब तक जनमानस के बीच आपके हम परिचय रखे के प्रयास करन। आपकी मंडली के नाम हे पारसमणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर। मंडली के उद्देश्य हे सद्भावना का संदेश, सत्संग लाभ लेना। पावन दरबार में गायन, व्याख्या, हारमोनियम, लगातार तिहरी भूमिका। परम पूज्य गुरुदेव आदरणीय पारस पटेल जी, एक बार जोरदार थापड़ी हो जाए पारस पटेल जी, जेन ला आप यूट्यूब के माध्यम से देखथो सुनथो। आज गुरुदेव जी के आगमन पावन दरबार में होहे। संगे संग आर्गन में संगत करे हे श्री देव तारक जी, ऑक्टोपैड श्री तरुण निषाद जी, तबला राकेश पटेल जी, सहयोगी कोरस पुष्कर साहू जी। लेवव गुरुवर, तदुपरांत ये पावन दरबार में अपन उपस्थिति दे बर तैयार रही श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार। लेवव, माइक्रोफोन के संग तालमेल बनाव गुरुदेव, जइसने आप मन के तालमेल बनही, हमर डहर इशारा करो, ताकि आपके इशारा पाके पावन दरबार आप जम्मो गुरुदेव मन के नाम करना चाहन निश्चित रूप से। अउ हम तो तरसत हन आदरणीय पटेल जी ल हमर क्षेत्र में बलाए बर। सिंघोला, रानीतरई, हरदी, मैं रानीतरई से गुरुदेव। 2 बछर होगे तरसत हन। एसो घलो फोन करे रहेन, राकेश भाई छोटू सिंघोले जी मोर गुरुजी हरे। वो बछर निवेदन करेन त आप समय नहीं दे पाए। अउ सौभाग्य से कि आप दर्शन होत हे। यूट्यूब में बहुत बार ले आप ला देखे हन, सुने हन। अउ हमरो शौक रिहिस कि हमर महाशिवरात्रि में आप आहू, अइसे कहिके समय नहीं मिल पाइस, कोनो बात नहीं, लेकिन आज नहीं, कभी न कभी आप ला रानीतरई चैनल में आना हे, जेमे सिंघोला, करमतरा, हरदी, ये चार गांव के समावेश होथे वहाँ, अउ चार गांव में आप मन के आगमन होही। अउ लेवव गुरुवर, एक बार जम्मो माइक्रोफोन ला सरलघा चेक कर ले, ओकर बाद दरबार आपके नाम करबो। चलो, हमर बीच आज के माई पहुना विधायक धरसीवा श्रीमती अनिता योगेंद्र शर्मा जी हमर बीच उपस्थित हे। यहाँ पे हरे गा ओखर मन के, पारसमणि के। चंचल के। स्वागत सम्मान करे बर जात हन। स्वागत करे बर हमर बीच विधायक धरसीवा उपस्थित हे, श्रीमती अनिता योगेंद्र शर्मा जी। एकर स्वागत बर भोजबाई साहू, निवेदन आपसे, भोजबाई साहू जी, तैयारी चलत हे, तब तक के हमर पहुना मन के पहुनाई हो जाए तो निवेदन। भोजबाई साहू जी हमर बीच उपस्थित हे, भोजबाई साहू जी। श्रीमती भोजबाई साहू जी, आपसे निवेदन हे, अउ संगे संग श्रीमती उमाबाई साहू जी, आपसे भी निवेदन हे, मातृत्व शक्ति के आगमन होहे। संगे संग गीता यदु जी, गीता यदु, बलराम यदु, आपसे भी निवेदन हे कि आप भी आओ। नहीं, आप आ जाओ, निवेदन हे, आप आ जाओ। हमर बीच विधायक महोदया जी उपस्थित हे, उनकर स्वागत पुष्प गुच्छ से होना हे। नर्मदा साहू पंच महोदया, नर्मदा साहू पंच महोदया, आपसे भी निवेदन हे, आप भी आओ। संगे संग लक्ष्मी नारायण साहू जी हमर बीच जेन पहुना हे, रोशन गोस्वामी जी, वरिष्ठ कांग्रेस नेता, एकर स्वागत आपके कर कमल से होना हे। लक्ष्मी नारायण साहू जी, लक्ष्मी नारायण साहू जी, आपसे निवेदन, हमर बीच रोशन गोस्वामी जी के आगमन होहे, जेन वरिष्ठ कांग्रेस नेता हे। नीरज साहू जी हमर बीच उपस्थित हे। एकर स्वागत बर मेघूराम साहू जी, आपसे निवेदन कि आवव पावन दरबार में, स्वागत सम्मान आपके कर कमल से होना हे। हेमलता साहू बैंक मित्र, आपसे निवेदन हे, आवव पावन दरबार में आके हमर बीच मातृत्व शक्ति मन के आगमन होहे, आपके कर कमल से स्वागत सम्मान होना हे। हमर तेंदवा सरपंच महोदय आदरणीय साहू जी, आपसे भी निवेदन हे, पुष्प गुच्छ से हमर विधायक महोदय जी के स्वागत होना हे, हमर सरपंच महोदय। अउ मैं तो सरपंच महोदय ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ कि आपके जेन कबड्डी के स्तर हे ना, मैं देखना चाहत हूँ। कबड्डी खेले जाथे गुरुजी, काली हमन खोजत रहेन कहाँ गे, अइसे कबड्डी खेले बर गे। एक फाइनल जीतेन कहा जोरदार थापड़ी हो जाए। अब एक हमर सरपंच हे, वो क्रिकेट खेलथे। मतलब ये देख, सरपंच मन ना पूरा क्रीड़ा विभाग में हे। बहुत बढ़िया सरपंच मन, धन्यवाद। अब लेवो, माइक चेक कर लो गुरुदेव, ओकर बाद। Hello, hello, check, check. Hello. बोले, बोले, बोले। चंद शब्द आशीष वचन बर पावन दरबार में निवेदन करूं, शक्ति साधना बिना ना बनता कोई बिगड़ा काम, शक्ति साधना बिना ना बनता कोई बिगड़ा काम। माताओं तुम हो शक्ति राष्ट्र की, शत शत तुम्हें प्रणाम, शत शत तुम्हें प्रणाम। सीधा सीधा ले चलन धरसीवा विधायक अनिता योगेंद्र शर्मा जी से निवेदन, चंद शब्द आशीष वचन। हेलो, हरिओम, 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 हरिओम। बोलिए सियावर रामचंद्र की, हरिओम। पवन सुत हनुमान की जय। बहुत सुंदर आयोजन हमर ग्राम पंचायत तेंदुआ म दो दिवसीय मानस गान राज्य स्तरीय दो दिवसीय स्वर मानस गंगा महोत्सव के आयोजन हमर ग्राम पंचायत तेंदुआ के द्वारा रखे गे हे। मैं सबले पहिली आयोजक समिति हे, आयोजक हमर ग्रामवासी हे, मैं ओमन ला बहुत बहुत आभार व्यक्त करत हौं, बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हौं कि जो इतना सुंदर मंच बना के आज राम कथा के आयोजन होना अपन आप में बहुत बड़े बात होथे। आयोजक ला मैं बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार करत हौं मोर क्षेत्रवासी के तरफ से, ग्रामवासी के तरफ से। अउ आज हमर मंचस्थ हमर मानस परिवार पुरानी बस्ती रायपुर से आए हुए हमर मंचस्थ हमर रामायणिक हमर सब भाई मन, अउ आज के ये कार्यक्रम ला देख के बड़ा मन गदगद हो गे कि अभी मैं बाना से आए हौं, ऐसे ऐसे कथावाचक हमर बीच में हे, ऐसे ऐसे भजन करने वाला हे, जेन हमन ला सीधा भगवान से कनेक्शन करवा देथे, सीधा भगवान के प्रति एकदम आस्था पैदा कर देथे। मन दूसर डहार नहीं जाए, सिर्फ भजन अउ भगवान के प्रति जाथे। मैं 10 मिनट के कथा वहाँ भी सुनेंव, मोला बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा कथा कबीरधाम वाले मन भी वहाँ करत रहिन हे। तो ये बात बिल्कुल सही है। तुलसीदास जी जोन कहे कि तुलसी चर्चा राम के कटई कोट, यहाँ समर्पित होके बैठ जाना ही, यहाँ पे बैठ जाना, ये मंच में कथा ला श्रवण पान कर लेना, यहाँ के जहाँ तक हमर कथा के जेन माइक के माध्यम से घर बैठे भी हमन ला अगर मन लगा के सुनत हन, तो वहाँ पर भी हमन ला ये कथा के लाभ होही और निश्चित रूप से हमर कोटि अपराध क्षमा होही, लेकिन मन में पश्चाताप जरूर होना चाहिए। अपन अपराध ला हमन ला खुद ज्ञान होना चाहिए। हम कहाँ गलती करेन, ये क्षमा याचना हमन जब तक नहीं मांगबो, तो हमर अपराध कैसे क्षमा होही? सबसे पहली तो अपन मन में ही भगवान के प्रति एक आस्था और विश्वास बना के रखे के आवश्यकता है कि भगवान, आज भगवान के ही आशीर्वाद से 84 लाख योनि ला पार करके ये मनुष्य जन्म के जन्म मिले और ये जन्म व्यर्थ नहीं जाना चाहिए। ये जन्म व्यर्थ ना जाए। कर्तव्य पहली है, कर्तव्य हमला करना है, कर्तव्य के साथ धर्म के काम भी करना है, पूजा पाठ और भगवान के कथा में भी मन लगाना है। भगवान प्रभु श्री रामचंद्र जी जेन हमन ला जीवन जिए के कला ला सिखाथे, ये जीवन कैसे जीना है। अगर रामायण सुने के बाद, रामायण से हमन ला कि ये जीवन में कैसे अपन पारिवारिक जीवन हमन कैसे बिताबो, ये सब सीखे के अवसर मिलथे, ये जाने के अवसर मिलथे। भगवान प्रभु श्री राम जी बड़े के बहुत आदर करना, सम्मान करना, छोटे के भी आदर करना, कैसे ओकर दिल में क्षमा, कितना ओकर प्रेम रिहिस, कितना परेशानी के बावजूद जरा सा थकान नहीं दिखिस। तो ये सब चीज अगर कुछ कहीं से सीखथन तो प्रभु श्री रामचंद्र जी के ये रामायण, राम कथा से सीखथन और एकर हमन ज्यादा से ज्यादा फायदा उठावन। काफी समय हो गए, हमर टोली वाले भाई मन भी बैठे हुए और अभी यहाँ हमन ला कथा सुनना है। संगीत माध्यम से कथा जेन सुनथन, ओमा बहुत सारा फायदा है। फायदा ये है कि कथा बीच में सुनथन और जब भजन गाथे तो हमर नींद भगाए के काम करथे। गोड़ हाथ ला उठा के एती ओती, काबर कि अब भुइयां में बैठे के आदत ह धीरे धीरे सबके खतम होवत हे। तो जमीन में बैठबे तो हाथ गोड़ भी पिराथे, तो कथा होवत रहिथे तो हाथ गोड़ भी, भजन होवत रहिथे तो हाथ गोड़ भी हाल जाथे। तो एक प्रकार से हमन ला गीत संगीत के माध्यम से जो कथा सुनात हुए हमर भाई मन हमन ला पूरा भगवान के शरण में ले जाए के काम करत हुए हे। मैं बहुत बहुत आभार व्यक्त करत हूँ कि मोला बोले के अवसर देव और अतके कहि के अपन वाणी ला विराम दूँ। धन्यवाद। माँ की आंखों में ममता की जहाँ है, माँ की बाहों में जमीं आसमां है। माँ की आंखों में ममता की जहाँ है, माँ की बाहों में जमीं आसमां है। माँ देती है पयाम खामोश लबों से, माँ की जुबां खुदा की जुबां है, माँ की जुबां खुदा की जुबां है। एक बार जोरदार थापड़ी हो जाए जम्मो पहुना मन बर। आपके शुभ आगमन से मन सुमन हमारा खिल गया। ऐ अतिथिवर, आपके शुभ आगमन से मन सुमन हमारा खिल गया। कष्ट हुआ आपको तेंदवा आने पर, पर आपके आ जाने से गौरव हमारा बढ़ गया, गौरव हमारा बढ़ गया। अब गुरुदेव मन से निवेदन, माइक्रोफोन एक बार चेक कर ले गुरुदेव, ओकर बाद दरबार आपके नाम करबो। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। थोड़ा सा बेस दे। ला, ला, ला। ला, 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 ला। श्री राम, श्री राम, श्री राम। श्री राम, श्री राम, श्री राम। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। लेवव गुरुवर, ये पावन दरबार चंद भाव के संग। राम दरस बर आँखी मिले हे, कथा सुने बर कान। राम दरस बर आँखी मिले हे, कथा सुने बर कान। पौरी पहुँचाथे मंदिर मा, हाथ दिए बर दान। धन हे जिभिया सिया राम के, रोज करे गुणगान। प्यारा पावन प्रभु ला राखे, धन्य हिरदय प्राण, धन्य हिरदय प्राण। इही भाखा के संगे संग ये पावन दरबार आप ला 1.5 घंटा बर सादर समर्पित हे। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगोट। वज्र देह दानव दलन। जय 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 कपीसूर। तोरे कोरा के लइका आंव दाई, करत हंव तोला गोहारी ओ, लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोरे रायपुर के बंजारी ओ। मोर भीम खोजे खल्लारी ओ, तैं सबके महतारी ओ। बोलो बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस की इस पावन धरती में बैठे शांति शक्ति स्वरूपा माता महतारी, आयोजक समिति के पदाधिकारी, गुत्तुर गुत्तुर भाषा में संजो के रखने वाला उद्घोषक महोदय जी, आए हुए अतिथि, अवैया जवैया गवैया बजैया और भोजन की विशेष रूप से ध्यान रखैया और आप सबके बीच में बहुत सुंदर यूट्यूब के माध्यम से दूर दूर के राम के संदेश देवैया, साउंड सर्विस के ऑपरेटर भैया, सबके श्री चरण में पारस मणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आइए, रामचरित मानस के चर्चा में बैठे आप संत जन ला मैं कोटि कोटि नमन करथंव और नमन करते करते सुंदर वंदना के साथ यात्रा करना है किष्किंधा, किसकी कंधा, इस कांड का चर्चा है और किष्किंधा की, ऐसा किष्किंधा पर्वत की क्या बात है, ये सब के चर्चा करबो। 1.5 घंटा के मोला समय दे हे, कोशिश करबो गुरुजी मन ज्ञान दे हे, ओला आप सबके बीच में परोसे के। मैं बहुत धन्यवाद देना चाहत हूँ यहाँ सबो संत जन मन ला, कोटि कोटि नमन करना चाहत हूँ। बहुत प्रेम भाव से तेंदुआ में हर समय मोला याद करे जाथे और हर समय मोला यहाँ बुलाए पर और भगवान के दे से दो तीन बार आ भी चुके हूँ। और आज भी सुंदर भाई से हमर छोटू भाई, महेश भाई, ये मन सब हर समय वार्तालाप होत रथे। सबो से मैं कोटि कोटि नमन करते हुए मानस की यात्रा शुरुआत करके जान। चलिए, बहुत ही सुंदर रामचरित मानस की चर्चा में आप सबके बीच में वंदना के साथ में लेके चलो। तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ, तोला बंदा दाई, तोला बंदा ओ, तोला बंदा मैया, तोला बंदा ओ। रायगढ़ के समलाई तोला बताऊं। संबलपुर के समलाई तोला बताऊं। दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बताऊं। संबलपुर के समलाई तोला बताऊं। दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं। तोला बंदा मैया तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं। तोला बंदा मैया तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं। तोला बंदा मैया तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं। सरस्वती तोला बताऊं। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बताऊं, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बताऊं। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बताऊं, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बताऊं। भीमखोज खल्लारी दाई तोला बताऊं, घुंचापाली चंडी दाई तोला बताऊं। भीमखोज खल्लारी दाई तोला बताऊं, घुंचापाली चंडी दाई तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, तोला बंदा मैया तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, तोला बंदा मैया तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, तोला बंदा मैया तोला बताऊं। ये तोला बंदा माई तोला बताऊं, सुर के देवी सरस्वती तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, सुर के देवी सरस्वती तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, सुर के देवी सरस्वती तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, सुर के देवी सरस्वती तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, सुर के देवी सरस्वती तोला बताऊं। तोला बंदा माई तोला बताऊं, सुर के देवी सरस्वती तोला बताऊं। सुन सुग्रीव मारयो, पालहि एकहि बान। ब्रह्म रुद्र सरनागय, न उबरहि प्राण। बोलो बजरंग बली महाराज की जय। चलिए एक बार जोरदार ताली बजा दो। एक घांव अउ बजाओ, एक घांव अउ। प्लीज एक बार और। बस, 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 बस। इसने बजात रहो कि बतात हूं तुमन ला। मान लो जाए मोर बात समझ में आ गे, मान लो जाए मोर बात समझ में आ गे, जोरदार ताली बजा दो। हाँ, इसने, इसने, हाँ, इसने वो। अउ मान लो जाए समझ में नहीं आइस ता, तहू ल ताली बजा दो। भाई, अतका दूर ले बलाए हो, एकदम 2 दिन के यात्रा करत हो, त खाली मनोरंजन थोड़े होएगा। भगवान यहाँ रामचरित मानस अइसे ग्रंथ हे कि ये जीना सिखाथे अउ श्रीमद् भागवत पुराण ह मरना सिखाथे। अउ हक के खातिर लड़ना महाभारत ह सिखाथे। जाने? त ये ग्रंथ मन के अलग-अलग उद्देश्य हे। लेकिन आजकल जइसे गाड़ी खड़ा होथे, मैं देखे हूं भाई, मैं अपन तौर ला भी अनुमान लगाए हूं। जइसे गाड़ी खड़ा होइस, मोर कर दौड़त चल दिन दू झन मन। हाँ, आजकल गाड़ी देखिन पारसमणि के आए। आजकल कथे पारस भैया कथा मत कबे, त गाना गाबे, पोठ गाना गाबे, हमन नाचबो। कोनो गांव में तो मोला मिल जातिस कि पारस भैया ओतका दूर ले आत कन कथा कथे कहिके, कोई गांव नहीं, तो तुंहर गांव चाहे हमर गांव, खाली नचई। ओती ले एक झन 100 रुपया धर के, भैया, वो लाली लाली लुगरा अलगा देथे, बढ़िया। ओती ले एक झन 100 रुपया धर के, भैया, वो मोंगरा के मैं अलगा देथे। कुल मिला के आदमी नाचना हे। नाचे ले कोनो भगवान मिलथिस दाई हो, तो हमर ले पहली माधुरी दीक्षित अउ श्रीदेवी ल दर्शन देथे। ओमन अपन नाचिन। अउ नचइया वहां ऊपर में उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, एमन डांसर हे। लेकिन नाचा कोन देवता देखथे जानथो? कोन देवता देखथे? नाचा देवता भर में जो नाचा देखने वाला है, वो है इंद्र। कोन देखथे नाचा? इंद्र। अउ इंद्र के देखे से का कोनो कोनहा मंदिर हो या कोनो पूजा करे जात हो, कोन इंद्र? मन। इंद्र कौन है? मन। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास के सुंदर चर्चा, मोर तनी ल ध्यान दो, मोला देखो न वो, या मोला देखो न वो, बहुत फेयर लवली लगा के बैठे। कथा तनी ध्यान दे करो, ओतका दूर दूर ले बलाए रथो। काय होइस, कैसे होइस, जे सुनथे तेकर बनथे, सियान मन के कहावत। अउ जितना आज बने हे, जे सुने तेकर मन के बने, अउ जे नी सुनी तेकर नी बनिस। रामायण में देखे, जे नी सुनी तेकर बने। रावण काकरो सुनत रहिस? 14 आदमी 17 बार ले सुनाइस, एको घांव सुनिस? नी सुनिस। तिपा का आज रावण के गति इसने होइस। अउ राम सबके ल सुने, बेंदरा, भालू, सबरी, वबरी, सबके ल सुनिस। राम के बन, बाली सुनिस, अपन मन के चलिस, ओकर बनिस, वो कथा निकले हे। बाली मर गे, सुग्रीव सुनिस, त ओकर बन गे। अच्छा, वो मन तो भगवान हे। यहाँ भी अगर कोई चर्चा किया जाए, जे सुनथे तेकर बनथे। आज भी कोई महान व्यक्ति हे, जेकर तुमन चर्चा करथो, अनिल अंबानी, एमन सुनथे, एमन बोलइया देखे, तुम्हर करोड़पति, पूरा विश्व के अरबपति हे। ओ मन भारी सुनथे, देखे, कहीं चटर चटर कोई जगह कुछ नहीं, पहले सुनथे, ओकर बाद बनथे। तिपा का जो सब झन के हाथ में एक एक ठन जियो मोबाइल धरा दे हे अउ सब झन व्यस्त, काबर वो सुनथे। अउ तुमन नी सुनो काकरो मोबाइल वाला। या हीरो हीरोइन में देखबे त हीरो हीरोइन, अमिताभ बच्चन देखे कहीं जगह बोलथे ज्यादा, सुनथे, तिपा को महान नायक। उसने कई अगर चिंतन करबे हमर जीवन में, हमर समय के, तो आज भी उसने महान पुरुष। गांव में अगर कोई सुनथे, ओकर बनथे, अउ हमन सुनबे नहीं करन। काबर सुंदरकांड कति कर लिखित जानथस में, जामवंत के बचन सुहाए। बजरंग बली अंगद मन जाम डोकरा के बात ला सुने। अभी डोकरा मन गोठियाही त भाग जाथो। कोनो डोकरा के ला सुनता नहीं सुना। और वही बात सही है, जो भूतकाल का सुनता है तो वर्तमान और भविष्य में काम आथे। पहले भूत के बाद, भूतकाल ला अनुभव है, वर्तमान और भविष्य चलना है, तो भविष्य के चिंतन करना है तो भूतकाल कर जा। तो रामचरित मानस अभी हमन भूतकाल में आए हैं, तो भूतकाल के भाव कौन है? किष्किंधा कांड। रामायण लिखने वाला नहीं है तुलसीदास, न वाल्मीकि नहीं है, ठीक है, लेकिन वाल्मीकि जी रामायण लिखिस अउ तुलसीदास श्री रामचरित मानस लिखिस। अंतर का है? रामायण का मतलब है मंदिर, श्री रामचरित मानस का मतलब है गंगा। सुनत रहो गौर से, 1.5 घंटा समय दे। मंदिर में नहा के जाए लागथे, हाँ, अउ गंगा देख, मंदिर एक जगह स्थापित होथे, 10 जगह नहीं होय, अउ गंगा घर घर स्थापित होथे। ये रामचरित मानस। मंदिर में जाए बर नहाए लागथे, गंगा में जाए बर बिना नहाए लागथे, नहा के लागथे। ये गंगा है, यहाँ कोई मना नहीं है, आप बिना नहाए आओ अउ अउ गंगा में पूरा कचरा फेंकाए रथे, देखते जाबे, घर जाहू ततका बेर चना बूट के डारा, चाय पिए हे ते डिस्पोजल, कुरकुरे के झिल्ली, सब ल इहें छोड़ के जाही। हाँ, ये गंगा है, छोटे मोटे नहीं होय एला। अउ भगवान जिसने बर तिसने, मान लो जाए बुड़ुंग बुड़ुंग रेंग रेंग के सुनत हस न तेहा, त भगवान कथे यो मस्तु, ते बुड़ुंग बुड़ुंग रेंगते रह, अगले जनम होही तान तोल कोलिहा लहुटा दे। कोनो झन, कई झन अतका बड़ यज्ञ होगे, 2 दिन होगे, आज आखिरी दिन हे, सुते सुते सुनत हे, लाइव तो चलत हे, काय करे जाहूं। वो सुते सुते सुनत, ओकरो बर भगवान कथे, यो मस्तु, ते सुते सुते सुने रह, अगले साल तोला अजगर लहुटा दूं, पर रबे पानी में छेद का। वो नहीं करे काकरो बर, लहुटा के नहीं बोले, वो जइसने कथे हे। हाँ, बिहना ल सोनार अगरबत्ती लगाथे, 2-4 लाख के ग्राहक ला भेज देथे भगवान। भगवान कथे यो मस्तु, 2-4 लाख के भेज। ओकर पीछू में चोर ह अगरबत्ती लगाथे, बने बने तिजोरी ल देखा देथे भगवान। भगवान कथे यो मस्तु, ओकर बर तिजोरी तक खड़ा कर। हमर रायपुर में चैली बेचइया हवे बांसपारा में, वो चैली बेचइया मन बिहना ल अगरबत्ती लगाथे, दू चार झन मन ठंडा में चैया बता कि यो मस्तु कथे। भगवान ते जिसने देबे तिसने। एक झन डोकरी हा वहां करा ले अइसे चढ़ा, छांटत छांटत बाजार भर छांटत छांटत आय, आखिरी में 5 रुपया में, 5 रुपया में 2 दर्जन केरा हे, तेला सिलठी केरा ल भगवान में चढ़ाय। सुनत रहा, दान दक्षिणा करथो, कति करा ले होथे फायदा बता। वो सिलठी केरा ल चढ़ाय, अउ चढ़ा के कइसे मांगे, हे भगवान, दू दी दर्जन केरा चढ़ाय, मोर बहू के एको झन लोग लइका नइ, एक कन वरदान दे देथव प्रभु। भगवान किहिस एवमस्तु, तोर केरा के लाज ल राखहूं मैं। साल भर के बाद ओकर घर में लइका आइस, गौंटनिन घर, हाँ? चिहुर पर गे, या फटाका, लइका ल बड़े फटाका, बड़े बड़े, ढां ढां फोरिन। माईलोगिन मन देखे ल गिन, त जे लइका जनम धरिस, त कइसे जनम धरिस जानथस? ओकर मुंहू अतकीच बड़, बेंदरा बरोबर, अउ लइका एक मुठा मुसवा बरोबर। त माईलोगिन मन, "ए दई, बड़ा विचित्र लइका जनम धर के आहे दई, न खेलाय सकन, न झुलाय सकन, न कहीं कर सकन, बड़ा विचित्र।" अब ओतका बात ल गौंटनिन सुन डरिस, दौड़त दौड़त गिस मंदिर में। अउ मंदिर में जाके, "का गलती करे हंव भगवान मैं हा? दू दी दर्जन केरा ल चढ़ाय हंव, का गलती करे हंव मैं? आज मोर घर लइका दे हे ते हंसी के पात्र हो गे, संसार भर हंसत हे, न खेलाय सकन, न झुलाय सकन के, उसने लइका जनम देना चाहिए?" त भगवान किहिस, "रहा गौंटनिन, रहा, रहा, थाम, थाम। पहिली ते हा वो तोर केरा चढ़ाय तेला देख। ते हा तोर केरा के साइज ला देख, कतका बड़ चढ़ाय हे। ते जिसने केरा चढ़ाय हस, उसने तोला मैं पेड़ा दे। हाँ, भाई ते चढ़ाय हस ना, न मैं खाय सकों, न ते खाय सकों। मत खाय, 50 रुपया तीन ठन समझ जाथंव, चल तोर हिरदे में, ते हा वो न केरा खात बनत तिसने चल, त ते जिसने दे हस, वइसने मैं हा तोला याद करे। अउ जो मोला याद करथे, ओकर बर दया करे में टाइम नइ करों। तोर सब। तो कहीं भी रामचरितमानस में कहीं बइठे रथो, आधा घंटा बइठो, 15-20 मिनट, जइसे भी, ओकर सेती यहाँ साफ लिखे हे। तुलसीदास जी लिखिस का, 77 साल के उम्र में रामायण ला लिखना शुरू करिस, 2 साल 7 महीना 26 दिन में रामायण ला पूरा करिस। अउ ये घाट के नाम रखिस शरणागत घाट। कौन सा घाट है ये? शरणागत घाट। इस घाट में सिर्फ जीव को आने की जरूरत है, ओकर बाद मुक्ति मिलना अनिवार्य। अब हमन चर्चा करत हन किष्किंधा कांड। तो किष्किंधा कांड में मोर भाग्य मिले हे, सुन सुग्रीव मारहु बालि एक ही बान, अउ ब्रह्मरुद्र शरणा गए न उबरही प्राण। अब एकरा चिंतन के विषय। बाली कोन हे? सुग्रीव के भाई हे। अउ बाली के ताकत ला सब जानथो, इतना बड़े योद्धा हे, कोई भी बड़े बड़े मावी आ जाए, ओकर सामने में जाए के बाद आधा बल ह बाली में चले जाए, वो बाली। अब ये बाली ला किहिस मैं एक बान में मारहूं, अउ रावण 10 मुंडी वाला हे, ओला किहिस मैं 31 बान में मारहूं। चिंतन के विषय, जबकि रावण ला बाली हा अइसे अपन कांख में दबा के राखे रहिस 6 महीना ले कथे, अउ धन कइसे रहिस होही रावण हा कथे। भाई, अइसे स्थान में चपक के राखे 6-6 महीना ले, जे स्थान हा न ओकर बइठे सकत, न कहीं नहीं कर सकत, अइसने रहे जाही। अउ धन ओ रावण कइसे रहिस, अचानक एक दिन कइसे अइसे उठा दिस, भसड़ंग ले गिरिस कथे पल्ला रावण। मैं कथों ते एक बोरा लाइफबॉय साबुन में नहाइस होही रावण 15 दिन। काबर अइसे स्थान में रहिस हो। तब वो रावण असन ला एक बान में मारहूं किहिस। हाँ, 31 बान में मारहूं किहिस, अउ एला एक बान में मारहूं। ये चिंतन के विषय है। हाँ, ओला कइसे 31 बान में, एला काबर एक बान में मारत, एकर चिंतन के विषय करथन। आइए, प्यारा से भाव के साथ में यात्रा करथन कि सुग्रीव महाराज जी ला भगवान राम अइसे मित्रता के भाव देते हुए सुग्रीव के कथा ल सुनिस। आप सब जानत हव। सुग्रीव बताइस, काबर मितान, कइसे मितान बानिस? बराबर दुख रथे ते मितान। हमन तो छोटे बड़े देख देख के मितान बनथन, तोर घर चीज वाला हे त देख के बनबो, कुछ न कुछ हमर में लोभ रथे तब बनथन। लेकिन भगवान राम कइसे मित्रता करिस? बानर से करिस। काबर वो सुग्रीव महाराज के दुख अउ भगवान के दुख दोनों बराबर रहिस। यहू राजपाट छोड़ रहिस, ओकरो राज ला छीन ले रहिस, एकरो पत्नी के हरण हो गे रहिस हे, भगवान राम के तक पत्नी से हरण हो रहिस। अइसे कई ठन दुख ह दोनों झन के बराबर मिलिस, ओकर सेती मित्रता के भाव रखिस। अउ मित्रता के भाव रखते हुए सुग्रीव जी बताइस, टोटल कथा ला बताइस कि मोर बड़े भाई बाली हरे, मैं ओकर छोटे भाई हरों, लेकिन एक झिन मायावी आय रिहिस, ते आधा रात के ललकारिस, अउ आधा रात के ललकार के गिस, लड़े बर मोर भैया में क्रोध रिहिस, तेजस्वी रिहिस, लेकिन गुस्सा ज्यादा आय, तो मोर भैया लड़े ल चल दिस, महूं पीछू पीछू चल देंव, अउ दूनों भाई गेन, तो एक ठन गुफा में मायावी घुस गे। ओतका मायावी रिहिस, ते राक्षस घुस गे, मोर भैया तक घुस गे, अउ घुसे के पहिली मोर भैया बाली किहिस कि सुग्रीव, मैं लड़ाई बर जात हंव, 15 दिन तक अगर मैं वापसी नइ आय, 15 दिन तक लड़हूं, अगर मैं वापसी नइ आय, ते सोच ले रबे, मोर मृत्यु हो गे। अउ ओकर बाद ते विचार कर लेबे। 15 दिन तक लड़ाई करिस, मैं भैया के बात ल मानेंव, 15 दिन तक वापस नइ आइस, वहां से दूध के धार बहिस कथे, दूध के धार, खून जैसे। तो इतना मायावी राक्षस इतना प्रबल रिहिस कि दूध के काकर रिहिस हे, बाली के भी खून ह दूध रिहिस। अउ वो मायावी के भी दूध रिहिस, समझ नइ पाइस, दूध के धार बहिस, तो सुग्रीव महाराज ला संदेह हो गे, भइगे मोर भैया कत्ल हो गे, वास्तव में हार गे, ओकर सेती मायावी के दूध के धार बहत हे। मैं डर के मारे गुफा में एक पत्थर ला रख के वो गुफा के दरवाजा ला बंद के वापसी आ गेंव। अउ आय अउ बताय राज्य में, तो राज्य में आय तहन हमर राज्य ल कोन संभाले कहिके तत्काल मोला राजा बना दिस। अउ राजा बना के जइसे राज्य में बइठे रहेंव, ओतके बेर मोर बड़े भैया बाली हे तहन गुफा के पत्थर ला हटा के आ गे, अउ मोला इतना मारिस, इतना मारिस, इतना बोलेंव, इतना शब्द ल बोलेंव कि भैया ये मोर गलती नइ हे, राज्य देने वाला मन के गलती हे, मोर कोई स्वार्थ नइ हे, लेकिन मोर भैया मोर बात ला नइ सुनिस। अब इतना मारिस, इतना मारिस, मार के मोला अलग कर दिस, यहाँ तक मोर पत्नी ला छीन के रख रिहिस। ये बात ला जब रखिस, अउ आज मैं अइसे स्थान में हावंव, ताकि ओकर डर में सब जगह आ सकथे, श्राप बस किष्किंधा पर्वत में नइ आ सकथे। किष्किंधा पर्वत में वास करे हंव प्रभु, आज मोर सब, मोर कमजोरी ओकरे जगह हो गे, ओकर सेती डर के मारे यहीं पे रथंव। कहिके एक एक बात ला सुग्रीव महाराज भगवान राम कर बताइस, तब किहिस, सुग्रीव, ते चिंता मत कर, मैं एक बाण से, चाहे वो ब्रह्मा के शरण में चले जाए, लेकिन मोर बाण से नइ बचे। अइसन चिंतन बात करिस। अउ आइए, सुंदर भाव से रामचरित मानस के चर्चा करथन कि अइसन का चर्चा होथे। जहाँ शिव है, वहाँ शक्ति है, और शिव और शक्ति का सुंदर भाव डोर, जहाँ डोरी हमर सांस से जुड़े हे, अइसन भाव से रामचरित मानस ला आप सबके बीच में राखे के प्रयास करथन। सियावर रामचंद्र की जय। हर हर महादेव। तो रामचित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास के कथा में ध्यान देत रहा माता। तो सुग्रीव ला समझाइस, तो सुग्रीव किहिस, एक बान में अगर ये सात ताल ला गिरा दिही, ते ह मोर भैया ला मार सकथे। सुनत रहा, एक बाण में सात ताल ला गिरा दिही, ते मोर भैया ला मार सकथे। तो भगवान ओला संदेह मत रहे कहिके एक बाण से सातों ताल ला गिरा दिस। अउ सातों ताल के वृक्ष ल गिराए के बाद सुग्रीव महाराज में विश्वास पात्र बन गे। ओकर बाद के चिंतन देखे कि जाके ललकार, जाके ललकारिस। अब गीस अउ जोर से ललकारिस, "ऐ बाली, का बाहर निकल, आज मैं तोर माउत बन के आया हूं।" इतना जोर से चिल्लाइस, बाली गदा धरिस अउ निकल गे। लड़ाई होइस, भगवान देखत रहिस दुनों झन ला। इतना लड़िस, बाली के दिमाग खराब हो गे, काबर तो गुस्सा हे। याम मारिस सुग्रीव ला, याम मारिस, याम मारिस सुग्रीव ला, लक्कर धक्कर सुग्रीव भागिस अउ जाके कुहरत हे भगवान राम कर जाके, हे भगवान, इतना मारिस, इतना मारिस बाली ह। सुग्रीव कथे, हे भगवान, तहूं एक ठन भगवाने अस, ओला नी मार सकूं कथे, त मैं काबर अपन जी काल ला बनाए बर जाथंव? मारहूं कहि दे, मैं जोश में तोर तनी चल देंव, इतना मार परे हे मोला, इतना मारिस, मर जा रथेंव अगर नी भागथंव। तहूं एक ठन भगवाने अस कहि दिस भगवान। त भगवान किहिस, सुग्रीव मैं मारे रथंव, लेकिन मोला ये समझ में नी आइस, तुंहर में कति सुग्रीव अउ कति बाली, काबर तुंहर एके मुंह रहिस। तुंहर मुंह ह एके, मोला डर लाग गे, अगर बाण मैं छोड़त हंव, गलती से तोला मत लग जाए। तब ए दारी ते जा, ए दारी पक्का सुग्रीव महाराज के पीड़ा भरे हे, तो भगवान अइसे ओकर शरीर ल अइसे संवार दिस, तो ओकर पीड़ा चले गे। लेकिन अब ए दारी जा, ए हार हे पुष्पक के माला मस्त पहनाइस अउ सुग्रीव महाराज ल भेजिस। भेजिस तहन जाके चिल्लाइस, "ऐ बाली, कहां हस, बाहर निकल।" 12 बजे रात के चिल्लाइस। तो किहिस, 12 बजे जब चिल्लाइस, तो तारा का कहत देखिए, कह बाली सुनो भीरु प्रिय समदर्शी रघुनाथ। जौ कदाचित मोहि मारयु, तौ पुनि होहि सनाथ। ओकर पत्नी ह रोक दिस बाली ला अउ रोकिस अउ किहिस, आज मत जाव स्वामी, काबर मोला डर लागत हे। अतका दिन तक सुग्रीव ह तोर संग लड़े बर नइ आत रिहिस, अब बार-बार तोला काबर लड़े बर बलात हे? अब मैं सुने हंव, ओकर संग में भगवान के हाथ हे, स्वयं जगत के पालनहार के हाथ हे। मोर निवेदन करत हंव प्रभु, ते मत जा, काबर मोर डर लागत हे मोर हिरदय। पत्नी रोकिस ओतके बरोबर। ओकर पत्नी के बात में बाली जी बड़ा सुंदर बात से बोलिस, का? जौ कदाचित मोहि मारहु, तौ पुनि होहि सनाथ। अगर ते कहत हस कि वो भगवान हे, अरे त पगली, तोला तो गर्व होना चाहिए कि तोर पति ह भगवान के हाथ में मरही, अउ मोला का मिलही जानथस? गति प्राप्त होही। तोला गर्व होना चाहिए, ते मोला हौसला दे, मैं जाके लड़ों अउ लड़ते में भगवान के हाथ में मरों। अगर वो भगवान नहीं होही, त तोला ये भी घमंड होना चाहिए कि मोर पति ला कोई दूसरा मार नहीं सके। एला कथे नारी के शिक्षा। नारी ओकर सेती बड़े बताए गे हे दाई हो। नारी ला हमर पुरुष से ज्यादा काबर बताए गे हे? काबर आप सृष्टि के उद्धारक हो। अउ आज अगर सबसे ज्यादा कष्ट कोई पात हे, त नारी के एक अंग हे। कोन पात हे? नारी। अउ नारी का का काम करथे? कम अकन काम करथो तुमन? तीजा उपास रहो, बेटा बर कमरछठ उपास रहो, यहाँ तो पति ला समझाए बर खड़े हो जाथे। हनुमान जी मंदोदरी के चिंतन करिस। भाई, तुमन तीजा उपास रथो त नहीं रथो नहीं, त तुम्हर तीजा उपास कइसे रथो? यहाँ तारा के चर्चा हो। तुमन तीजा उपास रथो, देखे हो? भाई घर के फटफटी, भाई घर के पेट्रोल, भाई घर के लुगरा, भाई घर के रोटी, अउ वो गंजहा बर उपास रथो ती पी पी किंजरत तेकर। या तुम्हर उपास उसने तो रात भर रथो, दिन भर रथो, बिहना कुन खाथो। हाँ? या हमर बहिनी मन ल मैं देखे हँव भाई, चार झन बहिनी, मोर चार झन बहिनी लाने 5 दिन ले रहिन हे, पाँच हाल करके गिस हमर घर ला। भगवान कसम, 5 दिन ले रहिन, पाँच हाल। त कइसे? बहिनी संग में नान नान भांची भांचा आइस, मटरू नान नान। त तेनी पतियाबे, हमर बिहना मंदिर हे, हमर दुआर में बड़े जान मंदिर हे, अगल बगल तुलसी चौरा हे, अउ शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज हवे। कतका बेरा के उठे हमर भांची भांचा मन, हमन नी जानन ददा। फेर हमर उठत ले शंकर भगवान कोठा म रथे। बइला ह पैरा म फेंकाय हे, अउ सांप अइसे डंगनी म झूलत हे, अउ सालिक महाराज ल बांटी बना के खेलत हे। तेनी पतियाबे, 5 दिन ले हमन शंकर भगवान अउ पार्वती ल सकलई म सिरा गे, अउ उपास ला वो मतवार बर हावे ओती पी पी किंजरत तेकर। लेकिन तुंहरो उपास एक ठन उपास हे। नारी से उला सम्मान कहे गे। नारी सम्मान के हे, हमन दर्शनीय बना दे, सम्मानीय, वंदनीय, पूजनीय तुमन। हाँ, तुंहर से सृष्टि हावे। अउ काकरो म दम हे? अउ काकरो म? यहाँ मंदोदरी भी रावण ला तीन बार समझाइस। कइसे समझाइस जानथा? मंदोदरी राम कथा सुने। पार्वती पूछिस शंकर भगवान ला, आप कथा कथो तेला मिहीच ह सुनथों स्वामीनाथ, दूसरा नहीं। गलत बात पार्वती, मैं कथा कथों ते लंका तक जाथे अउ लंका म कथा सुनथे। कोन सुनथे? रावण? नहीं। विभीषण? नहीं। कुंभकर्ण? नहीं। कोन? मंदोदरी किहिस। एक दिन इसने बइठ के कथा ल सुनत रहा कथे, सन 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 कथा ह जब अइस कथे, गोठ गोठ में गोठ खोलिस, ओकर करन फूल के खिनवा हे तउन गिर गे मंदोदरी के। करन फूल के खिनवा गिरिस, तो करन फूल के खिनवा ल अइसे पहिनत रिहिस, ओतके बेर कथा किहिस कथे मंदोदरी, आज सिर्फ भगवान राम के कथा सुने ल तोर करन फूल के खिनवा गिर गे, काली स्वयं भगवान राम तोर लंका म आने वाला हे, मतलब तोर दूनों खिनवा गिर जाही। तोर आदमी ल समझा दे मंदोदरी कि तोर रावण ल तीन बार अपन ओकर पति ल समझाय मंदोदरी। एला कथे। अउ सबसे ज्यादा ताकत काकर रिहिस? गिड़हनी। अगर कोई घर अच्छा है तो आपके विशेष योगदान होना चाहिए, आपके विशेष योगदान। हमन मंडली में जाथन त देखथन, जिहां नारी के जात, भागवत करी काकर बर, छोकरा पीला मन, वो 15 घाव रेंगथे वो मोबाइल ला धर के, वो सुनथे कथा। एक कन कहीं वो भुसरुंग ले रेंग दी। अउ जहां भागवत हो, गीता हो, पुराण हो, आपके विशेष योगदान रथे, ओकर सेती आप ला सम्मानित बताए गे, वंदनीय बताए। अउ आपे मन मत आओ तो तुंहर एक घाव आंखी अइसे करे लो घर पीड़ी बीड़ी। हाँ, अगर शराबी अगर पुरुष है तो भगवान की कसम कहा तो जीवन भर वो पी पी के मर जाही। ओकर गोसिया हा, वो मई लोगिन हा लइका ल पढ़ा डारही, बर बिहा कर डारही, अतका हौसला हावे नारी में। अउ कोनो नारी शराबी होगे, नारी के आचरण कोनो खराब होगे, वो मर्द म दम नइ हे कि वो घर ल अपन संभाल ले। हाँ, अतका शक्ति आप में दे गे। हाँ, नहीं तो देख ले। अच्छा, ये चीज बता, सुअर के प्रकार के होथे? एको झन जानथो? नहीं जानत हो। एके प्रकार के देखे हो, मैं आज बतात हूँ के प्रकार के होथे। सुअर ह चार प्रकार के होथे, शास्त्र में लिखा हे। अउ का का सुअर हे? सबसे पहले सुअर मुर्गी हरे, कुकरी हरे। काकर सेती जानथा? वो कड़ा कुंकड़ सब ला साफ करथे, खाथे, ओकर सेती मुर्गी ला सुअर बताए। दूसरा सुअर मछली हरे, काबर वो पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती उसको भी सुअर बताए। तीसरा सुअर स्वयं सुअर हरे, काबर गली के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती तीसरा सुअर सुअर हरे। अउ चौथा सुअर कोन हे? मनुष्य हरे। चौथा सुअर मनुष्य हरे। ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नहीं बांचे। हाँ, एको ठन ला छोड़थे कथे। हाँ, मछली नहीं बचाए ना, कुकरी नहीं बचाए ना, वो 12 नंबर ला नहीं बचाए। हाँ, खाथे तो नहीं खाए। तब ओमे कई झन का, अरे यार, टीका काला टीका कहे नहीं आते, बियंग नहीं बोलत हों। ये रामायण हे, आईना हे। अब आईना के सामने तोला खड़ा करत हों, तोरे चेहरा ल देख के डर्रात हस त मैं का करों? त लुका लुका कथा कबे। रामायण के मतलब ये हे स्पष्ट। अब तोर सन होथे तेला बता, दूसरा सन ला मत बता। उसने टीकाकार का। आज अतका रामायण होथे, साल साल के, के साल होगे, एको ठन परिवर्तन होथे? अउ बिगड़त हे गांव में। अतका रामायण पढ़त हन तिहा। 5 दिन के रामायण होही, 3 दिन के रामायण होही, 3 दिन के रामायण होही, पांचवा दिन गांव में बइठका होही, मनमाने झगरा। बइठका में कोनो हिसाब बात फरक पर गे, ओकरे बर रामायण करत रहे। 9 दिन के भागवत होही, गुदुर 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 नाचही, 11वां दिन में पता चलथे उहां दू जोड़ी फरहार होगे कि। त ओकरे बर ते भागवत सुने के रहे। कति करल परिवर्तन होत ले बता। वो तुंहर घर नहीं, हमर घर के गोठ ला गोठिया। परिवर्तन काला कथे जानथो? रामायण सुने के बाद अपन जीवन में धारण कर और परिवर्तन कर। काला कथे? अभी होइस परिवर्तन, कति कर? अभी मोर रायपुर में आ रिहिस एक झन, का कथे? प्रदीप मिश्रा। मैं ओकर चेला नहीं हों, ना मैं ओकर प्रचारक नहीं हों, लेकिन सत्य को बोलना चाहिए। आज प्रदीप मिश्रा के शिव पुराण ला सुन के आज स्कूल के लइका तक ह एक लोटा पानी धर के शिव मंदिर में जाथे अउ बेल पान चढ़ाथे, एला कथे परिवर्तन। आज हमर माता महतारी मन ओ शिव पुराण ला सुन के अपन घर के समस्या ला भगवान के कान में आके सुना के जाथे, एला कथे परिवर्तन। तोर दारी का परिवर्तन हे? 12 महीना व्याख्या कराबे, त तोला परिवर्तन लानना हे, त तोर संग जुड़त हे कोई रामायण कहइया, रामायण पढ़इया नहीं पाय। त मानस का किहिस? जोड़ना हे। तो रामचरित मानस में किहिस, अरे साल के मोला मारथो तुमन, रावण किहिस, साल के मोला मारथो, अरे मानव, तुंहर नाम मानव हे, एको घात मोर बात ला मानो। जिंदा व्यक्ति का पुतला जलाता है रे मूर्ख, मरे हुए व्यक्ति का पुतला नहीं जलाया जाता। मैं जिंदा हूं और कहां कहां जिंदा हूं, पहले अपने आप में टटोलो, मेरे मूर्ति में मत टटोलो। मेरे तो 10 मुंडी, 20 आंख। हाँ, मोर 10 मुड़ी रिहिस, 20 ठन आंख रिहिस, लेकिन मोर नियत ला देख, सिर्फ एक सीता ल देखेंव मैं। हाँ, मोर आचरण ला देख, 20 ठन आंखी में एक ठन सीता पे मोर नजर रिहिस। तोर दू ठन आंखी हे, संसार भर ला देखत हस। अरे मानव मान, बने करिस भगवान, पीछू म दू ठन अउ नी दिस, नित तो ठेलहा नी रथे। हाँ, वो बढ़िया करिस, दुए ठन दे हे तो। तो रावण किहिस, ए दारी अइसे बनाए रही रावण, रहा तो पारसमणि मानस परिवार कहि गे कि अइसे गौर से देखबे, तो रावण का कथे जानथो? तुम मुझे यूं जला न पाओगे, तुम मुझे यूं, रावण कथे, जली लंका जला मैं भी, एक दिन तुम भी जलाए जाओगे, तुम मुझे। रावण कथे। तो रावण किहिस, मैं करे हूं, तइसने कर। ठीक हे, मोर जइसे कर। तब मैं का करूं? मैंने सीता हरी उस हरि के लिए, राक्षसी कुल की बेहतरी के लिए, मैंने सीता हरी उस हरि के लिए, राक्षस कुल की बेहतरी के लिए, मैंने राम को रुलाया बन बन में, तुम प्रभु को रुला न पाओगे, तुम मुझे। रावण, और रावण का किहिस, सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। मोर जुल्म तुमला दिखाई देथे, अउ ही दुर्योधन, जयद्रथ, दुशासन, हिरण्यकश्यप, कंस, इकर मन के जुल्म ल तुमन काबर नी देखे? तो रावण किहिस, हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिली, अब तो चारों ये तरफ बंद है दुनिया की गली, हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिली। सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। मेरे हर साल जलाते हो पुतला, उनके पुतले तुम कब जलाओगे? तुम मुझे यूं जला न पाओगे, तुम मुझे। रावण अउ अंतिम में बोलिस का, आज रावण से राम डरते हैं, लखन ही सीता हरण करते हैं। आज घर घर में छिपे हैं रावण, आग किस किस को तुम लगाओगे, तुम मुझे यूं। धर्म के मंच बनाना, धर्म के रास्ता में चलने वाला बहुत कठिन परिश्रम हे भैया हो। हाँ, बहुत कठिन परिश्रम। ये रामायण में बइठारे बर, ये रामायण में एकता करे बर 15 घांव उद्घोषक ह कही, आयोजक समिति 15 घांव रेंगही, तब भी हमर रामायण में आके नहीं बइठे। काबर जानथस? ये दुनिया काकर हे? दूध बेचने वाला गली गली घूमथे, दूध ले लो, दूध ले लो कहिके। और मंदिरा बेचने वाला चुपचाप कोनहा म बइठे रहिथे, एक बार प्रचार प्रसार नहीं करे, ओकर अइसने फैल जाथे बात, बिना रोड में रोड बन जाथे। वो एको घांव चिल्लाथे, मंद ले लो, अइसे कहिके? एको घांव चिल्लाथे, दारू ले लो, गोवा, प्लेन, सब हावे कहिके कथे? अउ दूध वाला मनमाने चिल्लाथे, दूध ले लो, मही ले लो, घी ले लो। एको झन चिटपोट करथो, ते करस न मैं नहीं करों, एक झन नहीं करन। जा देख, मोर रायपुर जाथो तुमन देखो, आश्रम कर बेचत रथे बड़े बड़े लिट्टी वाला मन, कति कति दिन लाए। रामायण, श्रीमद् भागवत पुराण, हाँ, शिव पुराण, गरुड़ पुराण, रोड में माढ़े हे, फुतका गाड़ी के सब, ये शास्त्र में आथे, ग्रंथ में आथे। हाँ, सब फुतका। एको झन उतर के नहीं कहन, रहा तो कर फुतका ल पोंछ देन, एको झन कथन नहीं कहन। 50 रुपया के जूता ह कांच के शोरूम में माढ़े, तीन झन नौकर मन तीन घांव पोंछत हे। मतलब साफ जाहिर हे, आदमी ल ज्ञान नहीं चाहिए, जूता चाहिए, अउ कतका चाहिए, ओकर हिसाब से चाहिए। वो तो साफ जाहिर हे, ते काबर दुनिया भला। रामचरित मानस में कतका फायदा हे, कोई बताथे? नहीं बताय। मैं बता, मैं प्रमाण ले हों, मोर कम उम्र हे तो पर अभी ते नहीं पतियाबे, ये दुनिया कइसे हे। मोर अभी 2023 में लाइव चलत बतात हूं तुमला, 2023 में 2 तारीख के मोर एक्सीडेंट होइस। अभी ही दे 2023, ज्यादा दिन नहीं होत, 2 तारीख, 2 तारीख के मोर एक्सीडेंट होइस, मोर कार ह पांच पलटी खा के खइहम गिरिस, बतात हूं। अउ जतका झन बइठे न, अतके झन मन बइठे रहे, अतके झन। अउ ये मन ला देख ले कइसे चिकचिकात हे। पांच पलटी खा के पलटी करके गिरिस, हमन लतका गेन, 15-20 झन टूरा मन दौड़त आगे, कार गिर गे, कार गिर गे। हमर कार चेपकी चेपका, मोर कार गय। वो कार ला देखबे ते नहीं कहस कि पारसमणि के एको झन बांचे होही, कइसने हो। लेकिन हमन ला ना हमर तबला फूटिस, ना ये पेटी फूटिस, ना वो आर्गन, ना हमर हाथ, काकरो नहीं। सुन, 25 झन टूरा मन दौड़त आगे, मैं खुश हो गेंव, सुते सुते लतकाए लतकाए। काबर मोर गाड़ी हे, वीआईपी गाड़ी हे, त एयर फुग्गा मन हमन ला, ये चलात रहिस, लइका चलाथे मोर गाड़ी, एयर फुग्गा से चपक दिस हमन ला, अब्बड़ ऊंचा का। आजकल तो सब सिस्टम हे। सुते सुते अइसे देखेंव, क्या बात, 15-20 झन टूरा मन खुश हो गेंव। त ओमन आइन त हमन ला उठाइन थोड़े, एक झन नहीं उठाइन, न एको झन पानी पियाइन। पहिली गोलवार हमर वीडियो बनाइन किंजर किंजर। ओमन पहिली गोलवार हमर ढंग के काकर मुंह टेड़गा हे, काकर कइसे हे कि पहिली वीडियो बनाइन। अउ एको झन नहीं उठाइन, हमन अपन अपन उठ गेन। हाँ, ये लइका तबला बजाथे, सब झन उठा डारिस, हमन उठ गेन अउ बइठ गेन। ओमन वीडियो बनातेच हे अउ वायरल कर दिस। पारसमणि का कार गड्ढे में गिर गया है, सब दारू पी के चिल्ला रहे थे कि, हाँ, वायरल कर दिस। खुश होके हमन लिखल देखेन, क्या बात, बढ़िया करके रामायण मन में इसने एक ठन पौवा चढ़वात जाबो, तान हमन पी पी के उतरत जाबो कि। अब मानस में का चीज कहाथे तोर ते मानवता ल देख, का चीज कहाथे? मानस उसने कथे, मानवता। त रामायण पढ़त हस, त तुमन ला लागत होही उसने, देख पारस भैया मस्त टीकाकार हे, एकरे घर ह बढ़िया, मैं ही टीकाकार, मोरे घर ह जीत जान जाए। या, ताजी, त दुनिया ल काबर गोठियाबे, काबर दूसरे के बात कर? हमर घर, मोर टूरा ह 2000 पइसा मांग के लेगिस, सुनत रहा। 2000 पइसा मांग के लेगिस त दे देंव, खस ले, चल 2000 के। त वो का करिस जानथस? 2000 पइसा में 1100 चुंदी कटवा के आइस। 1100। अउ कइसे चुंदी कटवाइस? गोलवार चंचन ले काट दिस, देख रहा जंवारा बन कर छोड़ दिस के। अतकी चकन छोड़। अच्छा, छोड़े हे बने करिस, चुपचाप रहन दे। वहू ल अइसे मशीन में उठा दिस, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ा गे। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथे, "फैशन हे।" कथे, "फैशन नो बेटा, ये टेंशन हे।" कोनो जगह लड़ाई झगड़ा होय, रब रब ले धर के भका भक मार खाय के लायक। अउ तोर मन के जींस लेबे तो टूरा नी पहिने, अपन मन के जींस लेथे। अउ कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रहिथे, पूरा कनिहा म नी रहय, आधा दूर ले रहिथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रहिथे, कोन जनी बने पहिने रहिथे, तब कइसे करथे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हों, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा होगे ते सादा अउ जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों ददा, अतकी चतकी, आगू चागू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी धुन बगीचा हे, ऊपर में गोंदली बोंवत हस। अच्छा, लड़का के बात थोड़ी जी, लड़की मन घलू, वो तो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी ददा, बिरोनी बिरोनी में का हे? मतलब तुमन ल नी कहत हों, तुमन तो बने हो। अंग्रेजी पढ़ना गलत बात नी हो दाई हो, लेकिन अंग्रेज मन के संस्कार ल निभाना ये गलत हे। अउ आज हमन 75% खाली अंग्रेज मन के संस्कार ल निभात हन। बोले के तरीका, बइठे के तरीका, पाँव परे के तरीका, रामायण सुने के तरीका, पहिने ओढ़े के तरीका, ये सब चीज मन अंग्रेज मन के, हमर नी होय। हमर संस्कृति तो अलग होतिस। हाँ, ये तो देखत नी हस ना। पहिने हन, ये देखा, धोती पहिन के बइठे हन। हमर हिंदू धर्म में धोती पहिन के बइठथे, चंदन लगा के पहिन बइठथे। देखथस एको झन ला? सरदार अपन पगड़ी बांधही, दाढ़ी बढ़ाही, कोई नी कहय ये सरदार हे। मुसलमान टोपी लगाही, आधा दाढ़ी बढ़ाही, कोई नी कहय ये मुसलमान हे। हमर हिंदू का पहचान हे? चारों मुड़ा ल पहिनथे, जइसने पहिनथे तइसने। साउथ के हीरो ल देखे साउथ बरोबर, सलमान खान ला देखे सलमान खान बरोबर, बंगाली ल देखे बंगाली बरोबर। कभी नी पहिने रहत मैं हिंदू हूँ, रघुकुल चंदन लगा दो, इसलिए कथे। महाराज ह जींस पहिन के बइठे रहिथे, कथा पढ़त रहिथे। अंग्रेजी पढ़ना गलत नहीं है, अंग्रेज मन के संस्कार ला निभाना गलत है। कइसे? अंग्रेजी पढ़ाने वाला टीचर दुनिया ला बाजार समझथे और हिंदी और संस्कृत पढ़ाने वाला टीचर दुनिया ला परिवार समझथे। बाजार में व्यापार होथे, परिवार में प्यार होथे। हाँ? अउ आज हमन सबके सब मिलजुल के काला कहाँ पढ़ाथन अपन लइका ल जानथस? अंग्रेजी स्कूल। त अंग्रेजी के स्कूल के लइका का, टीचर का सिखोही अपन लइका ल? अंग्रेजी में का सिखोही? सुबह उठते ही अपने बड़ों को क्या करना चाहिए? गुड मॉर्निंग करना चाहिए। त लइका सुत उठ के कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी रह बेटा कही। गधा लेड़गा एक दी अपन पापा लो। त ओकर पापा तक भीतरे ले का कथे जान, "गुड मॉर्निंग पापा" कही नहीं। त ओकर पापा, "गुड मॉर्निंग बेटा।" दू ठन गुड मॉर्निंग आ कइसे टकराय, कुछु मिलिस? लेकिन हमर संस्कृत, हमर भारत के संस्कृत, संस्कृत अउ हिंदी के टीचर का कही, सुबह उठते ही अपने बड़ों को क्या करना चाहिए? सबसे पहले दोनों हाथ जोड़ना चाहिए और दोनों हाथ जोड़कर क्या करना चाहिए? नमस्कार करना चाहिए, प्रणाम करना चाहिए। तो प्रणाम करने से क्या मिलेगा? आशीर्वाद मिलेगा। और बोल के देखना, "प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, खुश रहो बेटा, राधे राधे, जय जय श्री राम।" कुछ तो बोलही। ये हमर संस्कृति। ले ना, तोर दई ददा ल ते काय कथस? मम्मी पापा, मम्मी अउ पापा, हमी मन तो सिखोय हन का? दूसरा नहीं, हमी मन तैयार करे। मम्मी पापा, पापा कोन ला कथे ले तो बता। चार ठन युग के, एक ठन युग के तुमन हरो, कलयुग के हमी मन। कोन केहे अभी तक एक ठन शास्त्र में? कोई एको घांव केहे पापा कहिके? पापा कोन ला कहा कथे जानथो? एक ठन पुस्तक में पढ़े हों भाई, अब सही हे तो। पहिली अंग्रेज मन अपन कुकुर के नाम राखे रिहिस कथे पापा। सही? त अंग्रेजी में कहा कथे कम पापा, कम यानी आना, पापा कुकुर के नाम। अब तो लइका मन कथे पापा, कुकुर पापा हो गेन हमन। ठीक में ही गलत कहाथों, चल, सब झन सही हो, मैं गलत कहाथों। तब मम्मी पापा कहे त अउ का जरूरत ओमे परिवर्तन करे के? अब काय कथे जानथस? अपन के माँ ला मोम कथे। मोमबत्ती धरा दे तहन टघलाथे। अब पिताजी ल डैड कथे, DAT, date यानी समाप्त, तोर ददा च निकल लाग। हावे धुन नी बता। आज के विचार, अंग्रेजी पढ़ना गलत नहीं, अंग्रेजी पढ़े बर महात्मा गांधी घलुक गे रिहिस, पढ़े बर गे रिहिस, लेकिन आज बात का संस्कार करिस हे? रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। नहीं पढ़े गे रिहिस ना इंग्लैंड, महात्मा गांधी पढ़े गे रिहिस। आज हमन लइका ल पढ़े बर भेजथन, त पढ़े बर तो जाथे, ओती लाग घनी, ओती ल सामान धर के आथे। त तोला पढ़े बर भेज रहे, सामान धर के आबे कि नहीं कहे रहे? अउ सामान हमर भारत में हावे, ओती ल सामान लाने त हमर भारत के सामान ला कोन लेगी? ले बता। त तोला पढ़े बर भेज रहे, जानकारी लेके आ बेटा कि। तो त मानस के सिद्धांत ये है कि अपन संस्कार ला भुला। आज देख, हाँ, विदेश में लगथे मंजीरा बजा बजा के, माईलोगिन मन मस्त मुंह ढांक के पहिनथे, अउ हमर भारत के हमर माता बहिनी मन जींस टी शर्ट पहिनथे, ओती ल देख देख, जबकि ये संस्कार हमर भारत के नहीं। तो मानस में रही कर, लेकिन कलयुग है भैया, अउ कलयुग का कथे, आइए प्यारा से भक्ति भाव के साथ में कलयुग के भजन आप सबके बीच में रखा। क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू ही साथ, तू ही हमारा सूरज, तू ही तारा। जय जय तारा, जय जय तारा, स्वामी तेरा साथ हमारा। जय जय तारा, जय जय तारा, स्वामी तेरा साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, अरे धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। राम नाम वाले मुक्ति न पाले, राम नाम वाले मुक्ति न पाले, मुक्ति न पाले मनवा। ये एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिंदगी तर जाही गा रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिंदगी तर जाही गा रे। मानवा रे, मानवा। अरे, कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। चार दिन के जिंदगी संगवारी, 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 संगवारी। सिरतोन नहीं होय एला बारी, एला बारी, एला बारी, एला बारी। राम नाम वाले मुक्ति न पाले, राम नाम वाले मुक्ति न पाले, मुक्ति न पाले मनवा। नहीं, भगवान दू ठन हाथ दे, कोनो ल मारे छीटे बर दे हे वो। वाह, तेंदुआ वाला हो तुमन तो, तुमन तो अच्छा बजाना चाहिए। अबड़ भागवत गीता सुन तो, हाँ। ताली आज सो भाई, ये मंडप ला ही बंद तन ताली एको झनी कर बजा के खुद फटथे तो नहीं फट। माता मन ला कहत हूँ, भात साग रांधत तो चूल्हा के आगू में ताली बजाहू त फबही। नहा के हस, नहानी में नहात हस, भीतर में ताली बजाबे त फबही। अपन के आदमी खाना परोस के सकबे, तहन थारी के आगू में बैठ के से ताली बजाबे, तो तोर मुंह ल बूट ले देखही, बही होगे का रे? जिंदगी भर ताली नइ बजाय, आज सोझे खेड़हा रांधे, इहां कोनो नइ कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन हे, ओकर सेती मगन हो ताली बजा। चलो, जेकर जेकर दू ठन हाथ हे, त उठाव। कोकड़ा कस मत करो ना, कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, अब हाथ ला जोड़ो अउ शुरू हो जाओ। One, to, three. कोले, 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 कोले। मोर नैना री नैना वो गोल्लर हा आगे। या। कोले कोले मतलब समझथव वो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो। भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कैसे? सिया राम, सिया राम, सिया राम, सिया, ऐसे नहीं, बाका ल उतारा सकते जान। अतक घुसम बजा दो। त धीरे धीरे बजा दो, तोला थक मत लागे। 12-15 ठन टोली में बजाना है, कहीं एक जन को। चलो, शुरू हो जाओ। One, to. Siyavar Ramchandra की। तो रामचरित मानस से बात का लिखिस? कि एकहि रूप तुम भ्रातहि दोउ। दोनों के रूप एक हो गए, ओकर नाम से भगवान मस्त कंठ माला दिस का, मेलि कंठ सुमन के माला, पठई पुनि बल देह विशाला। माला पहिना के भेजिस, सुग्रीव महाराज बाली ललकारिस, अउ बाली ललकारते हुए बाली गुस्सा में आइस, पत्नी के बात वहां नहीं मानिस अउ आगे युद्ध चलते भगवान राम बाली को सम्मान किया, योद्धा होता आप जैसे, लेकिन कर्म अनुसार बिगड़थे तो आदमी ओकर नीचे हो जाथे। सुनत रहो मत, भगवान राम को सामने आना था और बाली को मारना था, ऐसे है ना? तो शिकारी कैसा, शिकार करने वाला सामने मारथे भगवान के, बड़ा सुंदर। तो यहाँ पर छुप करके भगवान राम ने का करिस? बहु छल बल सुग्रीव कर, हिया हार भय मान, मारा बाली राम तब हृदय मांझ सर तान। जोर से बान खींचिस, बाली के छाती में लगिस, बाली धड़ाम से धरती में गिर गे। बोल दे सियावर रामचंद्र की। और बाली को मारने वाले भगवान राम ने क्या कहा, अब देखिए। कि परा विकल महि सर के लागे, पुनि उठि पैठि देखि प्रभु आगे। श्याम गात सिरि जटा बनाए, अरुण नयन सर चाप चढ़ाए। श्याम कोमल भगवान राम सामने में खड़े हो गए, छाती में बाण लगिस, बाली नीचे गिर गे अउ बाण लगे लगे भगवान ल निहारिस। देखो, तहु मन उसमें देखे, सोचे करो, यहाँ पे तारा के चिंतन होइस, अब बाली बाण लगे लगे निहारिस, अब किहिस, अइसे का होगे मोला? काबर मैं सुने हों, धर्म हेतु अवतारहि गोसाई, मारेहि मोहि ब्याध की नाई, मैं बैरी सुग्रीव पियारा, अवगुन कवन नाथ हमारा। अइसे मैं का गलती करे हों? मैं सोचे हों कि ते धर्म के उद्धार के लिए ते जन्म ले हस, मोर में से का गलती हो? बाली जी पूछिस, सोचत रहो मत हो, एकर बहुत अकन चिंतन होथे बाली ल मारे में। अच्छा ये बताओ, तुमन अपन घर के सुरक्षित में का का करथो अभी तक? रामायण सुन सुन के जाथो, का करथो? रामायण मन में कर हावे, का का घटना घर में नहीं आना चाहिए। तारा समझाइस बाली ला, लेकिन नहीं समझिस, मंदोदरी समझाइस रावण ला, नहीं समझिस, उसने कई झन के यहाँ कथा है। घर में तीन चीज ला सदा पवित्र राखे करो। ये कांठ मन इसने होथे। कइसे? सबसे पहिली अपन घर के रसोई, सबसे पहिली अपन घर के रसोई में किसी भी प्रकार के व्यक्ति को लेके नहीं जाना चाहिए। सुनत रह माता, रामायण सुने गेन, पारसमणि आ रही, अब्बड़ झन सकलाय रही, कहूँ तो बताहू। सबसे पहिली अपन घर के रसोई, अब के मन तो रसोई नहीं कहे, किचन कथे। कब वहाँ संझा बिना चिकन बनथे, तिपा किचन कथे, पहिली के मन रसोई कहे। हाँ, भाजी रांधे रस मिले, भांटा रांधे रस मिले, ओला रसोई कहे। रसोई में हर समय हो सकथे दूध, दही, घी, शक्कर राखे करो। रसोई से शुरू होथे बीमारी, वातावरण, जुबान। आज मनुष्य कामे परेशान हे, रामायण सुने बर काबर नहीं बैठ सके? ये गांठ गांठ में दर्द हे, पहली कारण। ज्यादा बेर मैं नहीं बैठ सकूं भैया, ये मोर गांठ गांठ में दर्द हे, पहली। दूसरा कारण, डॉक्टर कर इलाज करा जाबे त काय पाथे? शुगर। का के सेती जानथस? जीवन भर तो मीठ गोठियाय नहीं, करू करू गोठियाय हे, त जतका मीठापन ओकर शरीर भीतर आ गे, इलाज करे के बाद डॉक्टर कर पता चलथे ओला शुगर हो गे। उही ला मीठ मीठ गोठियाथे, तोला काबर शुगर हो गे? वाणी ला, हाँ, ये वाणी ला बीना बजाबे त बाजत रही, बान बनाबे सबके छाती में लगत रही। जाने? त पहली अउ तीसरा कारण का हे? Blood pressure. त तेंह रूख राई ल काटत हस, निंदानाशक छीत छीत के घास ल मारत हस, त तोर शरीर में बने ताजगी हवा मिली। अभी कोरोना में का कमी मिले? आदमी मरे त ऑक्सीजन के, अउ कहीं के मिलिस? ऑक्सीजन के कमी रहिस। दुन कहीं वैज्ञानिक मन कहीं करे रहिस। कोरोना भी 3 साल के एक घाव भगवान मुंह ल अइसे फेरिस, देखे 3 साल ले काकरो हिम्मत होइस, न दुर्गा बइठारिन, न गणेश बइठारिन, न मंदिर के घंटी न बजाइस। अउ भारी गाहत रथे आदमी मन, हम विज्ञान है, हम आगे बढ़ जाएंगे। तोर विज्ञान काम करिस 3 साल के कोरोना में? सब ला घर घर में खुसेर के राख दिस। विज्ञान गलत नहीं है, लेकिन जितना विज्ञान आएगा, उसके पीछे पीछे अज्ञान आएगा। आज ते विचार करके देख, आज तोर लइका कमजोर काय के सेती? ये दे। हाँ, आज ये मोबाइल के आले आदमी कैलेंडर देखे भुला गे, घड़ी देखे भुला गे, पाँव परे भुला गे, संस्कार ल भुला गे। लइकोरी ल मोबाइल ल धरा दे, लइका ल भुला जाथे। अउ कतका ल बताबे ते? या, हमर लइका अगर कमजोर हे, तेकरे गा। पढ़े नहीं लागना, कुछ नहीं, टोटल आंसर एमे हावे। हाँ, कुछ नहीं तो राम ने रावण को कितने बाण में मारा? पढ़े लागे, राम ने रावण को 31 बाण में मारा, कहिके सियान मन बताय। अब लइका ल पूछ, सट ले से मोबाइल ल धरही, राम ने रावण को 31 बाण में मारा, सट ले में लिखा जाता। क्यों मारा? हमको मालूम नहीं है क्यों मारा, कैसे मारा, लेकिन 31 बाण में मारा। वो कति करल पढ़ही वो रामायण। तो सबसे पहली अपन घर के रसोई, दूसरा है अपन घर के बेडरूम। सुतथन ते कुरिया वो, उला बेडरूम कथे। उहाँ कोनो ल मत लेगे करो। जाने माता हो, अउ हमर भैया मन के सब में आदत हे, बला लिही, पलंग में बैठा लिही, माता मन गोदरेज ल हेर लिही, ये दे लुगरा हमर काकी सास घर के, ये दे हमर देरानी घर के, ये दे हमर जेठानी घर के, जंग जंग लेते हैं मितानिन घर के। अउ ये नहीं जानत रहा, रहा ती लुगरा के आड़ में मोर घर में वास्तु दोष हो जाही, जानथो? नहीं जानो, सुनहू तब जानहू। त नी लेके जाना चाहिए। तीसरा स्थान अपन घर के देवता कुरिया, जेमे देवता राखे हो वो स्थान, तीनों स्थान में कभी मत लेके जाया करो। अउ एक लोटा पानी राखे करो, चौथा नंबर, मुहटा में एक लोटा पानी। पानी हा वास्तु दोष, नजर डीठ ला खींच के राखथे, ओकरे सेती एक लोटा पानी राखथे। दिन भर राखे करो, रात भर राखे करो, बिहना दुआर ला बाहरे बर निकलथो, एक लोटा पानी ल अइसे ओइंच दे करो अउ फेर एक लोटा पानी रख दे करो। जाने माता, राखे करो। तुलसी के पौधा राखे करो, रामायण सुनथो त। एतवार के दिन भूल से तुमन पानी मत रुकोय करो, 6 दिन पानी रुकोय करो। तुलसी पौधा जतका पुराना होही तब काम के। रामायण में लिखा है भाई, हनुमान जी कोनो जगह नहीं रुकिस, लेकिन लंका कति कर रुकिस जानथा? राम आयुध अंकित गृह शोभा बरि न जाय, नव तुलसी के वृंद तहाँ देख हरष कपिराय। हनुमान जी ने तुलसी के पौधा के पास रुके, और कौन सा तुलसी? घप घप ले से करिया तुलसी के पौधा। अउ अंतिम में एक ठन अउ बता, सब बुता करे करो, काकरो चप्पल ला झन चोराय करो। भीड़ भड़ाका में देख, भैया मन हो, दीदी मन, का के सेती जानथा, ये गुठवा के नीचे में शनि के वास हे, अतका अतका हथेली हथेली में शुक्र के वास, अतका अतका में शुक्र के वास हे, अउ गुठवा गुठवा में शनि के वास। माल काकरो पहिन के घलो मत जा कर। लक्ष्मी माता विष्णु भगवान के पाँव ल दबाथे, कति करा ल दबाथे? गुठवा करा ल। काक सेती? मान लो जा शनि देवता होही, त शुक्र भार परही, त शनि देवता भागथे कि गुठवा करा ल दबाथे। आज ले तुमन तेंदुआ वाला मन जान लो, जब भी तुमन अपन पति देव पाँव दबाहू, त गुठवा करा ल दबाहू, अउ अब्बड़ पीथे खाथे, त ओकर टोंटा ल दबाहू। मतलब सही के नहीं कहाथों, टटा मटा कहे कि चपक मत दो। त मानस ये बात ल बताए, लेकिन हमन सुनथन, नहीं सुनथन। आज अगर सबसे ज्यादा कष्ट में है तो कौन है? गौ माता। सबसे ज्यादा कष्ट में है गौ माता। और जितना कष्ट गौ माता पही, ओतके कष्ट मानव ऊपर ही। ये प्रमाण है। आज वो गौ माता के न गांव घर बनिस, न खार में घर बनिस, न शहर में घर बनिस। देखेस कतका बन परतारन। पहिली हमर सियान मन एक फसल ला कमाए, एक फसल कमाए, 4 महीना में 2-2, 3-3 साल के जुन्ना धान ला खाए। आज के जाग देख, 4 महीना कमाए, पौनी पसारी दे डारे, अउ पौनी पसारी दे के बाद में 4 महीना मित मितान घर किंजर जा रे, अउ हर रामायण भागवत गीता होय तेमे 5 कट्ठा, 10 कट्ठा अन्न दान करे। अउ हमर सियान मन कोठा धान के खेत में पूजा करथिस, कोठार में लान के पूजा करथिस, घर में कोठी में पूजा करथिस, अइसे सम्मान करे। आज ते जाके देख, दू फसल कमाथे, एको ठन रामायण में अनाउंसमेंट सुने हस, 5.25 कट्ठा अन्न दान की? कोई नहीं चढ़ा। अउ एक चीज, पैराट में आगी लग जात हमर बुझाए। आज जाके देख गांव गांव में पैरा में आगी लगाथे। कामे आगी लगाथे? पैरा में, गौ माता बर नी बांचिस। दूसरी बात, कांदी नी लुए सके घास, निंदन नाशक छींच के मारथे। कोन परेशान हे? धरती दाई। अउ धरती दाई के बेटी अउ बेटा कोन हे? सीता माता। सीता माता बेटी हे अउ बेटा घास हरे, रुख रई में। अउ तें उही मन ला काटत हस, ओला जलात हस, त जेकर बेटी बेटा ला आगी धराबे त बने रही वो महतारी हे। कतका दुख हे ले बता। हमर एको झन कहीं रेताक हो जाए, कुकुर माकर ला देखे त रेताथे त कइसे रोवत रथे। अउ तोर ऊपर एक घटना होइस त मानस में स्पष्ट बताए, जितना कष्ट गौ माता पही। अउ एक चीज अउ बता, गौ माता अइसे माता हे, 33 कोटि देवता ओकर ऊपर वास हे। अउ जा देख, पाखंडी के जमाना हे, पाखंडी मन आथे। अउ मैं बतात हूँ, पाखंडी के पीछू में जाथो ना, हमर राम में ताकत नहीं हे, ना हमर बजरंग बली में ताकत नहीं हे, ना हमर दुर्गा मैया में ताकत नहीं हे, कि पाखंडी मन अपन अपन माला ल पहिना के घुमात रथे, अउ ओकर बात ल मान के हमन जात रथन। सुनो पहली गौर से, तोर राम में ताकत हे, तोर गौ माता में ताकत हे। गौ माता ले कोई हम मान के देखे हो? काकरो अगर लोग लइका नहीं आत दाई हो, मंच में बतात हूँ, अब बतात हूँ मैं हर जगह, मोर यूट्यूब ले देखो, काकरो अगर लोग लइका नहीं हे, त का करना चाहिए? डॉक्टर कर जाना चाहिए? मत जा डॉक्टर कर। बैगा कर जाना हे? मत जा। तें हा तोर गली में रेंगत ते गौ माता, नहीं तो तोर घर में हावे ते गौ माता। पति पत्नी खड़ा हो जा कथे गौ माता कर। पति पत्नी खड़ा हो जा, कच्चा नरियल ला ले ले, सूखा नहीं, कच्चा पानी वाला। अउ गौ माता करा अगरबत्ती जला दोनों झन, अउ उला मांग कथे, प्रभु माता, हे गौ माता, आज 10 साल होगे, 5 साल होगे, 6 साल होगे, जो भी हो, आज हमर कोख सुना हे, एक घाव कोख दान कर देथे त बढ़िया रहिस माता, अइसे कि गौ माता ल मांग देथे। नरियल ल फोड़, सइघो नरियल ल, सइघो नरियल ल माता, वो बहिनी, वो दीदी जो भी रहे, ओला खिला, हाँ, अउ पांच सम्मार, तीन सम्मार, सात सम्मार, जो भी हो, सोमवार के दिन ते पानी रोको शंकर भगवान। इतना शक्ति कथे गौ माता में, भगवान कथम शास्त्र में लिखा हे, 4-5 महीना के अंदर में गर्भ धारण करना पड़ही, अतका ताकत हमर गौ माता में हवे, लेकिन मानथन नहीं मानन। अतके प्रमाण हे हमर गौ माता। अउ तोर लाज ल बचाए बर का करथे वो? जाके देखबे, हमर रायपुर में देखे हों, चाउर ह 35 रुपया, 35 किलो फोकट में मिलत हे। लानथन, चाउर झोंका जाबे, देखबे, बोरा बोरा फेंक, गुटखा ल खा के चाउर में थूकत रथे, तहू ल हमन ल देथे, तहन लानथन, रांधथन, अतके अतके भात ल नाली में डालथन, नाली के भात ल गौ माता खात खात आथे। ले बता, सोचो तुमन, वो भात खाए के गौ माता? ओकर सेती दाई हो, तुंहर शहर अउ हमर गांव में अंतर हे। हाँ, तुंहर गांव हमर शहर में अंतर हे। तुंहर गांव के छेना में हूम देबे त भगवान खुश हो जाही, हमर रायपुर के छेना में हूम देबे त भगवान भाग जाही। जाने, त अतके समझदारी हमरो में रहे, त मानवता तिहीच नहीं जाने, त रामायण के बड़े बड़े व्याख्याकार ला काय देबे, काय इनाम देबे, पहला देबे? जे अपने शोषण, अपन लोभ, अपन कर्म म मरत हे, कोन पहला दूसरा थे? भगवान जब नहीं तौलिस, ते कति के ते पहला दूसरा तौलबे? मैं बने कहात हंव, मैं व्यंग बोलत हंव, मैं बने हंव? नहीं, भगवान कभी नहीं तौलिस कोई ला। सबसे पहली तो तोला जन्माइस कि ते मानव अस, मानवता ल देख। आज ते विचार करके देख मानस के राजा। आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी बोलत हे, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोलत। हाँ, जाके देखबे, एक झन हमर रस्ता पूछे नहीं करा, तेंदवा कति तनी जाही जी की, त कइसे बोली जानथस? नहीं जा देख, बंगाल ले आए, बंगाल राजस्थानी में गोठियाथे, बिहार ले आए, बिहारी में गोठियाथे, हमर छत्तीसगढ़िया ल शरम लाग। वो देख रस्ता पूछे, तेंदवा कति तनी जाही जी की, त कइसे बताई जानथस? इधर से सीधा जाना, देख कइसे बतात मोला, इधर से सीधा जाना, वहां जाके अइसे बुलक जाना कथे। ये बुलक जाना काय भाषा हे? ले ओकर गोठ ला दे। ले, वो सोझ जाना का कहे छोड़ दी, इधर से सीधा जाना, वहां जाके अइसे बुलक जाना, तहन ओती जाके झपा जाना कह दे। ले, फबते हे वो। अउ अच्छा तर्क लगाथे आजकल के मन, इतना तर्क पढ़े, इतना तर्क लगाही आजकल के मन। कैसे राम आएगा, ये कहाँ छत्तीसगढ़ है, ये कहाँ ओकर ममा गाँव है, बहुत तर्क। एक झन मोला कइसे पूछत रहा, ते टीकाकार अस का जी? हव, टीकाकार। तुला पारस पटेल कथे का जी? हव। त ले, त ले पूछहूं तेला बताबे, त पूछ के, त कइसे पूछिस मोला जानथस? ले त बता तो, नरसिंह भगवान हा परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे, ले। कोन ला काय चिंता, तो परदा फोरत रहे, तेला चिंता। तो उसने प्रश्न, नरसिंह भगवान परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे? महूं कहि देंव, जब जिमी कांदा धरती ल फोर के निकल सकथे, त नरसिंह भगवान एक ठन परदा ल फोर के नहीं निकलही का? हमर जिमी कांदा में ताकत हे। अब एक झन का कथे, हव जी, रावण के 10 ठन मुड़ी रिहिस, कइसे सुतत होही कथे, ले। कोन ला काय चिंता, तोला सुतई चिंता रहा। त नहीं ही रावण ह 10 ठन मुड़ी लगा के तुंहर तेंदुआ में किंजरत रहिस। मैं कहेंव, कोपर कस मढ़ा देथे जी, छेचका सुतथे ते अलथी कलथी लेथे। रावण ह नहीं लेके हव, का कबे भाई? न तोर पुछइया के ठिकाना, न मोर। त आज इसने तर्क लगे, 10,000 के मोबाइल धर रहे। अउ गाना सुनत रहिथे, काकर गाना सुनत रहिथे? गाना सुनत हे तेकर सुना। का? नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहां बस्ती बसे हे, छत्तीसगढ़ मोरे नाव रे, छत्तीसगढ़ मोरे नाव। एला सुना, अउ एला नहीं सुना, तेला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूं पांवे परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो। एला सुना, अउ एला नहीं सुना, एला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग। एला सुना। 10,000 के मोबाइल धरे ओकर लइका गाना सुनत हे। का गाना? वो ये हे कि पुष्पा राज, तेरी झलक सेल्फी, अउ टेड़गा कर दे गेंद ला, बने रहिथे टेड़गा हो, वो सीखी तुन बिगाड़ही। नहीं तेला सुना, सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, जब ये गाना चलथे तो लागथे कि मैं छत्तीसगढ़ी हूँ। हाँ, आज अगर मोला पारस पटेल जानथे तो ये गीत के नाम से जानथे, गर्व होथे कि मैं छत्तीसगढ़ के कुछ गीत ला गा के महान बने हों। हाँ, अउ कइसे गाथे बसदेवा गीत ला? जय हो गौंटनी, जय हो तोर, पोखा पोखा सेमी ल तोर, आधा ला मोर खाए बर तोर। तिही सियाना, तिही गियान, तोर घर में आही संतान, मुर्गा बइला ले दे दान। जय हो पोखा पोखा सेमी ल तोर, आधा ला मोर खाए बर तोर। एला बसदेवा गीत कथे। अइसने गीत भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाबे? बूढ़ी माँ करा दुलार गीत। त दुलार गीत ला कइसे गाबे? देवी गंगा, देवी गंगा, नहा। गंगा ओ, लहरा बुरंगा, हमरो भोजन दाई के भीगे आठ रंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दाई करा गाथे। त आजकल के गायक मन भोजली माता करा का गाना गाथे जानथस? सियानी माता करा। ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लक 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 दिखही? अउ काला बिचारी वो तिरछुल धर के। वो गाना दुर्गा मैया करा गा, ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के। वो दुर्गा मैया फबही, ये सियानी करा लक लक आबे, नहीं जानत ते मत गा। अब अइसने गाना पंथी हे, त पंथी गाना का कथे, ये झंडा चढ़ाए गीत, झंडा के नहीं होय का, ये हमर धरोहर हे। अउ कइसे गाथे गाना ला? सन्ना ना ना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, मैया परम बाबा दीन। जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, मैया परम बाबा दीन। ए मैया परम बाबा दीन, मैया परम बाबा दीन। मैया परम बाबा दीन, मैया परम बाबा दीन। जय हो, जय हो। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, मैया परम बाबा दीन। मैया परम बाबा दीन। मैया परम बाबा दीन। मैया परम बाबा दीन। एला पंथी गीत कथे। अउ इसने गीत बांस गीत होथे। अब तो बांस गवैया नहीं आय, पहिली बांस गवैया आय। मोर तनी सुनत रहा, बांस कइसे रहय? मोहरी बरोबर रहय, अउ बजा के गाय। अउ कइसे बजाय बांस ला?